प्यारे भाइयो, अबे तड़ हमारो कबीरदास महाराज माड़ासोली आपण दादीरे पाचवीरे निमित्तेती आपणेन आचो उपदेश सुनाय। अब लगेच हमारो विठ्ठल महाराज रेवाळो ढामडा ये आपणो कार्यक्रम करी अस म विनंती करू छू। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की। सेवालाल भगवान की, जगदम्बे मातोसरी की। तोन समरू भरू जळमावे। आजो आजो बापेरी मावे। ओळोए मांडू तू आशीर्वाद। ए सगुणा मावे। तोन हग मारू माहुरेरी माऊ। बरमाऊ विजनून बाळबा। ए अनुसया माऊ। आजो आजो बासरेरी मावे। गोळो मांडो तू आशीर्वाद। आओ सरस्वती मावे। आओ। प्यारे भाइयो, जगत जननी आदिमाया शक्तिन प्रार्थना कीदे। हमारी याडीन जाताणी आजेरो चौथो दन सवार पंचमीर कार्यक्रम छ। करताणी मारी याडीन संदेश देता आज कोण चली गी। करताणी केर छ। कोनी दिनी कोई चिठी संदेश, याडी चलगी कुणसो देश या। कोनी दिनी कोई चिठी संदेश याडी। हो कोनी दिनी कोई चिठी संदेश याडी। हा कोनी दिनी कोई चिठी संदेश याडी। हा। ओन कुणसो काळ लेगो, कनाई दिकाय कोनी हमेन। अतरा लोक बेटे ते पण इसे लोकू माईती जो कोण काळ लेगो काळ। करताणी हमार करुणार आवाज सांभळेर। ए पोती पोत कर तारी याद। कुणसो काळ लीधो ये फिर्याद। कुणसो यम आयो तारे देश याडी। आ कोनी दिनी कोई चिठी संदेश। हो, हो, हो। याडी तार पोती पोत याद कररेच। तार सारू झुररेच याडी, कत चलीगी चार दनेर। करताणी केरच मेरे भाइयो। ए अब तक गोतेरा डेण झुररीच। ई मंडप ठालो दिसारोच। एक वळा डेणू मयाना बेस याडी। आ कोनी दिनी मन चिठी संदेश। ए अब तक गोतेरा डेण झुररीच। ई मंडप ठालो दिखारोच। एक वळा डेणू मयाना बेस याडी। ए कोनी दिनी कोई चिठी संदेश। हो, हो। याडी से आप त गोतेर नेण झुररीच याडी। चार दन वेगे ये मंडपे माई दिकारी कोनी। ए भजने पर संदीप ध्रुव राठोडेर समुती 51 रुपया, प्रताप राठोड माजी ग्राम पंचायत मेंबर 21 रुपया, आशिष शंकर राठोड 21 रुपया, असे आशीर्वाद मळेच, धन्यवाद। करण केरच मेरे भाइयो, ए केरो विठ्ठलदास प्रिय शरीर। बदल कपडा ई आत्मा अमर। आप फेरीच कुणसो भेस याडी। कोनी दिनी कोई चिठी संदेश। हो, हो। करताणी मेरे भाइयो, साधु संत केगे, मनक्यार फक्त आत्मा जावच। आत्मा आतेती चल जावच, आत्मा अमरच, शरीर मरच खाली। ई शरीर बळताणी राख वे जावच। करताणी मार याडी चलीगी, आज चार दन वेगे। ये मंडपे माई छेचा, मंडपे माई। करण केरच। ए आंगणो सुनो छ याडी कत गीच। ई तो मंडप ठालो छ आज। मारी याडी तार पोती पोत रोरे। वा रे मेरे भैया। हा, हा। हो, करताणी याडी, आज ये मंडपे माई छेचा, सारी आंगणो सुनो दिकारोच, चार दन वेगे याडी कत गीच। ए भजने प आयांश अजय राठोड 51 रुपया, आराध्य विजय राठोडेर समुती 51 रुपया से वो मान मळे, धन्यवाद। करण केरच मेरे भाइयो, ए बचपणो बिताई ए मा बापेरे घर। ओ याडी बापेरो लाई आचो संस्कार। पछ छोडी याडी हो तेरो एरा, आंगणो सुनो छ याडी। वा रे मेरे भाई वा। हा, हा। ए संस्कार। पछ छोडी याडी होते रोहेरा। हा, हा। हो। बचपन याडी बापे घर बिताई 20 वर्षे ताणी मेरे भाईयो। आणि ओतेती जकोणो संसार थाटताणी जकोण वाई गवळे माई आई, वाई गवळे माई। ए बेटा, तोन तीन कमाई मान पान। वाई गवळे माई कनाई मोठो मान। ओत मायरेरो छोडी याडी रा। वा रे मेरे भाई वा। हा, हा। हे वड तुप केरू कत वड गोज। देख देख न सेरी देण दूर रीच। याडी कतेसी बेटी ती। हो, करताणी याडी ओतेरो माहेरो छोडताणी आता वाई गवळे माई मानपान कमाई, तीन बेटान जन्म दिनी। आणि ये भजने पर चंदन परसराम राठोड ई याडीरो मोटो छोरा, एर समुती 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। करण केर छ मेरे भाईयो। वड तुप केरू कत वड गोज। देख देख न सेरी देण दूर रीच। याडी मंडपे मा छेनी हे। वा रे मेरे भाई वा। हा, हा। हे चार दनेरो याडी आंगणो सुनोच। नाती पूत ए तारी याद कर रेच। कुणसे वने मा बेठी ए याडिया। हे कळगोनी रूप रोते धाटे भाई बेला। सगा सेळ गण गोत सेत जमावेला। हे रो विठ्ठलाई विधातारो राज। हा, हा। ए कळगोनी रूप धाटे धाटे भाई बेला। सगा सेण गण गोत सेत मेळावेला। तारे बेटान देगी याडी रा। वा रे मेरे भाई वा। आजेर चार दन वेगे। सवारेर पंचमीर कार्यक्रम, याडी चार दनेती आपणे घरे माई छेई चा, सारी मंडप सुनो दिकारोच। करताणी मार वडीती आणि हमार मंडळेर वडीती वो याडीर आत्मान चिरकाल शांती द भगवान। पुनश्च ये मानव जन्मे माई ओन जन्म द। करताणी मार वडीती ओन जकोण श्रद्धांजली अर्पण करूचू। ये भजने प पार्वती चंदन राठोड 51 रुपया, दयावंती ध्रुव राठोड 51 रुपया, रुक्मा शालिक राठोड 51 रुपया, शेरसिंग हीरासिंग राठोड 21 रुपया, बलदेव चव्हाण कळंबा 51 रुपया, अनंत कुमार राठोड 51 रुपया असे बहुमान मळे। धन्यवाद। आणि मार कार्यक्रम म रजा लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।